धा नि सा नी रे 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 धा नि सा रे नि नि सा रे गा सा सा नि सा रे गा सा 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 रे गा मा रे रे सा रे गा मा रे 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 गा मा पा गा गा रे गा मा पा गा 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 मा पा धा मा मा गा मा पा धा मा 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 पा धा नि पा पा मा पा धा नि पा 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 धा नि सा धा धा मा पा पा धा नि सा पा धा धा नि सा पा धा नि सा धा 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 नि सा रे नि धा नि सा रे नी नी नि सा रे गा सा सा नी सा रे गा सा सा गा रे सा नि रे रे गा रे सा नी रे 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 सा नि धा सा सा रे सा नी सा सा नी रे सा नि धा रे सा नि धा रे सा नी धा सा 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 नि धा पा नि सा नी धा पा नी नी नि धा पा मा धा धा नी धा पा मा धा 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 पा मा गा पा पा धा पा मा गा पा पा मा गा रे मा मा पा मा गा रे पा पा मा मा गा रे मा मा पा मा गा रे मा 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 गा रे सा गा गा मा गा रे सा मा गा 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 रे सा नि रे रे गा रे सा नी रे